मूलम गुरुपदम। मंत्रमूलम गुरुर्वाक्यम। मोक्षमूलम गुरुकृपा। गजाननं भूतगणादिसेवितम्। कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकम्। नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने। प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ताली के साथ थोड़ा भजन के सबको याद आ, ठीक, ठीक। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। हो मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। सबको गाना भी है और ताली को, ओ, आधा झन तो बीट का आथे, रट रट गाना है और फट फट बजाना। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। थोड़ा रुको, रुको, रुको। ताली कौन से वाला? अभी कौन से वाला बजात हो? ये वाला बजा, आनंद है। अब ताली बजा, बजा। पथरा सही नहीं, थोड़ा थोड़ा झूलो। मेरी झोपड़ी के भाग जाग जाएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग जाग जाएंगे, राम आएंगे। ओ राम आएंगे, आएंगे, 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 राम जला के दिवाली मैं मनाऊंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप धुल जाएंगे, राम। जय हो। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। बोलिए भागवत भगवान की जय हो। श्री व्यास जी महाराज की जय हो। शुकदेव मुनि महाराज, महाराज परीक्षित भगवान कृष्ण के बाल स्वरूप के लीला आनंद होके सुनाए लगे और परीक्षित महाराज भी कथा ला रसपान आनंद पूर्वक करे लगे। यशोदा के गर्भ से प्रकट हुए योग माया कन्या रूप ला जब कंस पटकिस मारे बर, योग शक्ति माया कंस ला आगाह करिस, "अरे रे पापी, तू मुझे क्या मारेगा? तेरा मारने वाला गोकुल में जन्म ले चुका।" कंस हैरान हो गे, आकाशवाणी कैसे छूटा? देवकी के आठवें संतान, मेरा काल होगा। ये नोनी, अब वो पटकी तो बहुत छूट गे हाथ ले, अष्टभुजाधारी के रूप में प्रकट हो गे। बोलो विंध्येश्वरी माता की जय हो। आगाह कर दिस अंतर्ध्यान। कंस परेशान, कंस हैरान। का बात? काल के भय कंस ल सताए लग गे। बोलो भागवत भगवान की जय हो। तो दुष्ट कंस विचार करे लग गे कि मेरे मारने वाला गोकुल में जन्म लिया है, तो एक काम किया जाए। क्या काम? आज के डेट में जतका गोकुल में छोटे लइका जन्म ले होही, सबो झन ला मरवा देथों। अब उही बीच में वहू हा मर जाही। कते हरे तेला तो नहीं जानो, तेकर ले गोकुल में जतका छोटे लइका जन्म ले होही, सब ल मारे बर आदेश कर दिस। लइका मारो अभियान चलाइस दुष्ट दुराचार। कंस के सेना गोकुल में पहुंचे लग गे, भय हो गे गोकुल के। अब भगवान जनार्दन, जगत आधार, जगत नियंता भगवान कहाँ है? यशोदा के गोदी में। बोलो यशोदा मैया की जय हो। सुबह जब जागिन गोकुल वाला यशोदा मैया, तो एक सुंदर लल्ला पाए। हाँ, रोहिणी के गर्भ से कृष्ण के पहली एक सुंदर बेटा जन्म होय। गर्गाचार्य महाराज ल बुलवाइन, पुरोहित जजमानी रहय, उहचे गोकुल के जजमान, जजमान मन गर्गाचार्य कर पूजा पाठ करवाय। तुहरो गांव में जजमानी कुरना वाला महाराज करथे, है ना? तइसने गोकुल के जजमानी पूजा करइया पुरोहित गर्गाचार्य महाराज। बोलो गर्गाचार्य महाराज की जय हो। त कंस के भय से जादा उत्सव नी मनाइन बच्चा जनम के। भले हमन नाचथन कृष्ण जनम में, लेकिन गोकुल में छट्ठी सोहर धूमधाम से पोंगा वोंगा माइक वाइक नी बजाइन। काबर? वो तो लइका ला मारे बर खोजत हे। कोन? कंस के सेना। त नाम कहाँ धरिस गर्गाचार्य? चुप्पे चुप। नामकरण हा चुप्पे चुप होइस, गुप्त। कहाँ? कोठा में। कहाँ? कोठा। गइया बंधाय तिहाँ। भगवान सवरिया के नाम कहाँ धरिस? गर्गाचार्य, कोठा भीतरी। बोलो बजरंग बली की जय हो। एक के नाम बलराम, रोहिणी के बेटा का नाम बलराम, बल के धाम हे। ओला हलधर तक कथे। काबर? नांगर वाला ए, तेकर सेती हलधर। अब एकर नाम धरे के पारी हे, त एकर रूप सांवरा रिहिस। सांवरा, त सांवरा रंग ला, सांवरा रथे तेला का नाव धरे हे? रंग, रंग में सांवरा, त कृष्ण। कन्हैया के नाम गर्गाचार्य महाराज के कृष्ण नाम। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। नामकरण संस्कार के बाद माता यशोदा के गोदी में खेले लग गे नंदलाल। बोलो नंदलाल भगवान की जय हो। कंस ल भनक पड़िस, बताइन जाके, कहे महाराज, नंद बाबा के घर एक बालक बचा है, नंद बाबा के घर में एक बच्चा बचा है। हाँ। तब कंस हा कृष्ण ल मारे बर कोन ला भेजिस? पूतना। कोन ला? पूतना राक्षसी। पूतना कंस ल कथे, काय महाराज, जा ते एक झन लइका ल मार के आबे वो। तब पूतना का कहा, बड़े वाला बूता बता ना बने असन, नानचुन लइका ल मारे कोई काम हे? बने वाला बता। कंस कथे, वो लइका ल त मार के बता, तहां अउ बड़े काम बताहूं। तब पूतना हा एक परम सुंदरी कन्या के रूप धारण करिस, अब्बड़ सुंदर, 16 सिंगार गहना कसिस। अब कहाँ आथे? गोकुल, यशोदा के घर। त यशोदा मैया हा भीतरी में, अब वो दूध दही बिलोना अहिरा मन के काम हे। अब्बड़ अकन गरू गाय, नंद बाबा घर एको कनक नहीं, तब वो ओकर लइका चोराय ल जाय कथे। उंकर घर कमी नइ हे। पहिली वो सरांगी वाला मन आय ते मन गाय, दूध दही के पूरा बोहाय, लेवना माने ऊपर। दूध दही के पूरा बोहा अउ लेवना के पार बांध दी, ततका कन गइया हे नंद बाबा कर। पूतना पहुंचे लगे, यशोदा, अरे वो यशोदा, यशोदा निकल गे। अब्बड़ सुंदर दिखत रहा। कोन गांव रथा बहिनी, कोन गांव? अब्बड़ दुरिहा रथों। तोर बेटा ल देखे ला आए हों। सब दुनिया के मन ओकर दर्शन करत हे, आस लेके महूं आए हों। एक कनक तोर लल्ला ल देखा दे यशोदा। सुते हे दीदी, ये देख सुते हे। हाँ। बइठ गे यशोदा के बगल में। अच्छा मीठ मीठ गोठियात हे। अब स्तन में का भरे हे? जहर। स्तन में जहर भरे हे। हाँ, छोटे लइका ला कहीं खवात तो नहीं बने, तेकर ले दूध ला पिया हो। अब्बड़ सुंदर। यशोदा बइठे, ओकर सन बइठे, त ये अपने अपन कहा, "अई मोर सन कतेक बेर ले बइठबे दीदी, मैं तो देखत हों गुड्डू ला, जा ना तोर काम हम बाचे होही ते निपटा।" काबर वो बइठे तेकर काम नहीं बनत। यशोदा कथे, "एक कनक देखबे बहिनी, थोड़ा काम बाचे तेला निपटात हों।" लल्ला ल देखे रहिबे। यशोदा भीतरी डहन चल दिस, मौका मिल गे, सट ले उठाइस पलना ले भगवान कृष्ण ल। पूतना अउ उठाइस अउ, उठाइस अउ, ये दे, मोर डहन ला देखत रह। एकदम सुंदरी कन्या बने। हाँ, अउ लल्ला ल पइस अउ ये मोर लुगरा। ये माता मन दूध पिलाथे तो आंचल ला ढांक देथे। हाँ, मोर लइका ल काकरो नजर, अरे मोरे नजर मत लगे, तेकर सेती आंचल में ढांक के पिला। अब पइस, आंचल ला ढांक दीस अउ दूध पिलाय चालू करिस। अब उहाँ कहाँ हे, जहाँ कृष्ण भगवान कथे, "ले न पिया कतका पिया।" अब उहाँ ले पिए के चालू करिस कृष्ण भगवान। अब पियत पियत जहर ला तीर दीस, ओकर बाद स्तन के रास्ता से खून ला तीरे लग गे। पूतना किलिमिली होय, छोड़ाय, लइका छोड़ाय, छोड़, छोड़, अइसे धर दिस। पहिली पूतना धरे रिहिस, अब कन्हैया धर लिस पूतना के स्तन। पूतना छोड़ाय, त वो तो कन्हैया के हाथ जाम गे, रक्त खींचे लग गे, व्याकुल हो गे पूतना, आकाश में उड़ गे कृष्ण ल लेके। देखो, देखो हो गे, असली रूप में पूतना आ गे, जब प्राण ल खींचे लग गे स्तन के रास्ता। नी छोड़िस भगवान, चिल्लाय, पूतना गर्जना करे, गोकुल के मन देखे, यशोदा रोय। स्तनपान करत करत पूतना के बधन कर दिस। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। अतका विशाल पूतना के शरीर यदि गोकुल में गिरही, त गोकुल पूरा दब जाही। त कृष्ण भगवान पूतना ल मारे हे आकाश में, अउ ओकर स्तन ला धरे हे, अउ पूतना के शरीर ला लात में मारत, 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 मारत गांव ले बाहर, गांव ले ओकर शरीर गांव ले बाहर जात हे। अब कहाँ गिरइस? जंगल में गिरइस। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। अउ जब पूतना गिरिस, त 6 कोस के, 6 कोस के जंगल पूरा दब। नानमुन रिहिस होही पूतना। सब दौड़त आइस, अब कृष्ण हा छाती में खेलत रहा। टप ले पालिस यशोदा मैया अउ रोय, मोर बेटा ल काकर नजर लग गे दई, मैं का जानों, मैं का जानों, मैं बने ल बने जानेंव बहिनी, अब्बड़ मीठ मीठ गोठियाय। आज मोर लइका के जान खतरा म पड़ गे। लानिस सब पूजा पाठ, हुमन धूपन, शांति वांति, नजर उतारिस। माता यशोदा अब्बड़ मया करे भगवान कन्हैया ल। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। खबर चल दिस कंस करा। कंस महाराज ल खबर मिल गे कि पूतना मर गे। कंस ल उही दिन पता चल गे का कि मेरे मारने वाला कोई दूसरा नहीं, यशोदा का लाल है, जिसने पूतना का वध किया। वो दिन ले चालू करिस कंस, ओला मारे के बानी लगा लिस। हाँ, पूतना मर गे, फेर दू एक चार दिन में महतारी हा अच्छा पिया खवा के पलना म सुताय रहय अंगना में। भगवान बांके बिहारी बाल लीला देखाय बर मैया के कोरा में थपके तहन सुत जाय। पलना म लेटा के माता काम करत हे। शकटासुर नाम के दानव, कंस के भेजे अत्याचारी, कृष्ण सोय रहय पलना में, गाड़ी ल उठाइस, गाड़ी ला, अउ गाड़ी ल उठा के पलना ऊपर बूट ले देखिस कन्हैया, अउ ओकर गोड़ हा नानचुन, अई पलना म सुते हे तभो, अउ सइघो गाड़ी, का गाड़ी? बइला गाड़ी। ओला वो दुष्ट दुराचारी उठा के पलना ऊपर पटकथे। भगवान कृष्ण छोटे से पाँव में एक कनक मारिस, भुक। त गाड़ी सुद्धा कतका दूरिहा फेंकाइस ओ सकटासुर, नीचे दहन अउ नी गिरिस, आकाश खतम। हाँ। फेर दौड़िस यशोदा। यशोदा मैया ल बड़ा चिंता रहय, हे भगवान, ये दुष्ट कंस के भेजे अत्याचारी दानव मोर पुत्र के प्राण के पीछे परे हे। दिन रात भगवान के पूजा करे, नारायण के पूजा करे, निवेदन करे, मोर लल्ला के रक्षा करबे मालिक। वो का जाने यशोदा कि इही नारायण हे। हाँ? माता के चिंता संतान के ऊपर हमेशा रथे। बेटा जवान भी हो जाही ना, त दाई बर बेटा ह छोटेच हे। हाँ? जवान हो गे तभो ल बेटा बर अब्बड़ चिंता रथे माता ला। बाजार वाजार गे रही धंधा पानी में, अउ रात किन जादा देरी हो गे, त घरवाली भले एक घांव सुत जही, फेर महतारी देखत रथे, मोर बेटा नी आहे दाई। ओकर बर लइकच हे, कतको बाढ़ जाय बेटा। हाँ? माता चिंता में डूबे यशोदा मैया, अउ नारायण के भक्ति करे। धीरे धीरे, धीरे धीरे भगवान कन्हैया मुरली मनोहर के पाँव बने लग गे। अब पाँव बनिस रेंगे के लइक, तब ओकर लीला गोकुल में छाय लग गे। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। मेरे श्याम सुंदर जी जग से निराले। मेरे श्याम सुंदर जी जग से निराला। मेरे श्याम सुंदर जी जग से निराला। मेरे श्याम सुंदर जी जग से निराला। छलिया बड़ा है, छलिया बड़ा है, नंद का वो लाला। मेरे श्याम सुंदर जी जग से निराला। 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 जय हो। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। कृष्ण कन्हैया के गोड़ बन गे, अब कन्हैया ठुमुक ठुमुक रेंगे लग गे। त लइकोरिन हा परेशान कब होथे? जब लइका रेंगे चालू कर देथे। हाँ, बूता करे बर अब्बड़ टेंशन। वो टिक टाक रेंगत रही लइका ने, एक अइसे बइठार दे, ते कहीं करत हस त आगी लुठिल तीर दी। गैस सिलेंडर कर जाके ओ बटन ला धर के रेंगे के चालू होथे ना लइका, तहां लइकोरी मन ला अब्बड़ जिम्मेदारी बढ़ जाथे। हाँ, अब गली में निकलिस त छोटे लइका मन के आदत, कई झन लइका मन माटी खाथे, माटी ला खा देथे। कृष्ण भगवान तक धरिस रब रब ले माटी ला, अउ मुंह में। यशोदा देखिस, ए दाई, अतका कन माटी खा दे। दबाय यशोदा, हाँ कर, हाँ कर। त लइका मन जिद्दी हो। ते देखे होबे, कई झन के लइका माटी खाथे नी, कई झन महतारी मन गाल ला पिच्चा को देथे। ए रे बर वो माटी ला, ए दाई, अतेक अकन खा। कृष्ण कन्हैया मुंह ल खोल कहा, कन्हैया मुंह ल नी खोलिस, महतारी डांटिस ना यशोदा, तब मुख ल खोलिस भगवान। अब मुख ल खोलिस त का दिखिस? ब्रह्मांड, सूर्य, चंद्र, पृथ्वी, आकाश, पूरा दुनिया ओकर मुख भीतरी ब्रह्मांड। यशोदा चक्कर खा गे। ओकर मुंह भीतरी पूरा ब्रह्मांड ला देखिस। मूर्छा खा गे यशोदा। ये मोर लइका के मुंह में कइसे ब्रह्मांड दिखथे? अब काबर ब्रह्मांड दिखत हे? ब्रह्मांड के पति हे ओहा। हाँ? यदुपति कमलापति वैकुंठाधिपति चराचर पति लक्ष्मीपति पाहि माम। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। हाँ? थोड़के देर में माया करे कन्हैया, अब माता ला दर्शन कराय। अब एके कनक में माया करे नहीं, तहन महतारी के मन ह फेर भुला जाय। मोर बेटा हे दाई, भगवान कहिके नी जाने, फेर ओकर मन के भरम दूर हो जाय। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। साथी बनथे, गली किंजरे निकलथे लइका ना, त संगवारी बनथे, अउ संगवारी बनथे ना, तहां लइका मन के शैतानी चालू होथे। हाँ, कृष्ण भगवान ला ओकर ग्वाल बाल मन कहय, तुंहर घर अब्बड़ अकन दही मही होथे, हमर मन घर तो नी दे। कन्हैया कहय, हमरो घर बिकट पीटथे भइया, नी दे ता, चल दूसरा घर के चोराबो, दूसरा घर के चोराबो। हमर माता बड़ ऊंच ऊंच में बांध दे रथे, मटका ल नी अमराय हमर घर के, ता चल गुवालिन मन घर डहन जाबो। हाँ? चालू होगे भगवान के मन चोरी। कहने को कहते हैं भगवान माखन चोर है। का चोर कथे? माखन चोर। चोट्टा कथे, कथे नहीं? त भगवान माखन ला चोराय, अच्छा बात, लेकिन संगे संग दिल चोरी करे। बोलो दुर्गा मैया की जय हो। जेकर पारा नी जाय, ते गुवालिन म रोय। अब का कहय मने मन में, उंकरे पारा के ला चोराता, हमरो पारा आय का। कन्हैया काकर मटकी ल फोड़े, काकर दही ल खाय, जे बलाय ग्वालिन तिकरे घर जाय। भले कहने वाला कथन कि जबरन के जाय अउ दही मही ल खाय अउ मटकी ला बलाय। कोन मन? गोपी मन। कन्हैया के दीवानी। मेरी गली आना संवरिया, तुम्हें जाने न दूंगी। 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 जाने न दूंगी, तुम्हें जाने न दूंगी। जाने न दूंगी, तुझे जाने न दूंगी। जाने न दूंगी, तुम्हें जाने न दूंगी। जाने न दूंगी, तुझे जाने न दूंगी। गली आना संवरिया, तुम्हें जाने न दूंगी। मेरी गली आना संवरिया, तुझे जाने न दूंगी। मेरी गली आना संवरिया, तुम्हें जाने न दूंगी। मेरी गली आना संवरिया, तुझे जाने न दूंगी। जय हो। माखन भी दूंगी तुम्हें, मिश्री भी दूंगी। माखन भी दूंगी तुम्हें, मिश्री भी दूंगी। माखन भी दूंगी तुम्हें, मिश्री भी दूंगी। जाने न दूंगी। तेरी गलियां ना सांवरिया, तुझे जाने न दूंगी। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। अब दही मही खाए के चालू करिस ना, मटका फोड़े के चालू करिस, तहन शिकायत चालू। यशोदा मैया के मन का ग्वालिन मन आय, अउ बार बार रोज रोज शिकायत। यशोदा मैया ल कहय, तोर बेटा ल चेता के समझा के राख यशोदा, हमन रोज के गारी खाथन घर में बहिनी। काबर? अरे दही मही ला गिरा देथे, मटका ल फोड़ देथे, हमर सास मन बखानथे। तोर बेटा ल समझा के राख, एक नंबर के चोट्टा हो गे, ते ओला बने खाए ल नी देस का? बने ओला ते दूध दही नी पियास का? का करे यशोदा हा, दूसरा मन के ठोसरना ल सुने, अउ कन्हैया ला चमकाय। तोला का कमी करत हों रे? कतका कन खाबे ते दार? एक हंड़िया मटका में मक्खन ल मढ़ा दे। खा। कन्हैया कहय, अब्बड़ गारी देथस माँ, त कतका खाबे? त वो तो भगत के भक्ति में बंधा हे। हाँ, भाव के सेती तीरा के जाय कन्हैया। गोकुल में जतका गोपी रिहिन ते मन कोन ए? जनकपुर में जब राम पहुंचिस सीता स्वयंवर बर, अउ गली गली विश्वामित्र के साथ जावत हे, त ऊपर अटारी में, छत ऊपर ले सुंदरी कन्या मन देखे अउ राम ला फूल में मारे। जनकपुर में जात हे स्वयंवर में, त सब लेंटर में खड़े हो छत ऊपर, सब छोकरी मन एक कनक देख ना, राम ला देख के मोहा गे रिहिन। त भगवान राम ला फट ले फरे फूल ह। त भगवान राम का किहिस, ए जनम में मैं सीता के छोड़ कोई ला नजर उठा के नी देखों। मर्यादा के स्थापना बर मोर अवतार होहे त्रेता युग। तुंहर सबके मनोकामना ल मैं पूरा करहूं। द्वापर युग में कृष्ण बनहूं अउ तुमन सब ग्वालिन बन के गोकुल में आहू, सब ल मिलहूं। आ द्वापर युग में कृष्ण बन के आहे, अउ उही त्रेता युग के सखी मन सब ग्वालिन बन के आहे। कन्हैया के उदंडता बढ़ते गिस, संगी संगवारी शिकायतकर्ता मन कहय, अपन खातिर ते दे देते न यशोदा, कोरी खइरखा ल धर के जाथे तोर बेटा। एके झन जातिस नहीं, मैं रोज दे देतेंव दीदी। सिगिर बिगिर धर के जाथे ओ रेमटा टूरा मन। आई, अब सब झन खा पी के मटकी वटकी फोर फरार सब रही चई कर देथे, पूरा गंवा देथे। जतका खाय नहीं ततका के नुकसान करथे। हाँ, रोज शिकायत। अब्बड़ ला हो लेथे तोर बिलवा बेटा दाई, सुन तो ले ले। अब्बड़ ला हो लेथे तोर बिलवा बेटा दाई, सुन तो ले ले। अब्बड़ ला हो लेथे तोर बिलवा बेटा दाई, सुन तो ले ले। अब्बड़ ला हो बिलवा बेटा दाई, सुन तो ले ले। रे बड़ के बात नहीं माने यशोदा, सुन तो ले ले। बड़ के बात नहीं माने यशोदा, सुन तो ले ले। रे बड़ के बात नहीं माने यशोदा, सुन तो ले ले। बड़ के बात नहीं माने यशोदा, सुन तो ले ले। अब्बड़ ला हो लेथे तोर बिलवा बेटा दाई, सुन तो ले ले। अब्बड़ ला हो लेथे तोर बिलवा बेटा दाई, सुन तो ले ले। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। अब यशोदा एक दिन कठोर हो गे, खाली जब पाही तब सट ले मोरेच बेटा के शिकायत करथे, एको दिन सबूत देव। रोज के कइसे मोर बेटा जाही, पेट भर मैं खवाथों, तुमन लबरी हो, जबरन के मोर बेटा ल बदनाम करथो। लड़िस यशोदा गुवालिन मन, गुवालिन मन कथे, कइसे करथे दाई? जबरन के हमन का कर कबो? त सबूत का हे? मोर बेटा तुंहर दही मही ल खाथे, मटकी ल गिराथे, कहीं सबूत? ग्वालिन मन सुनता होही। एक काम करथन, कइसे? वो ठेमना बिलवा ल ना आज बांधबो। सब झन लुकाए रथन। अब पकड़बो काबर, यशोदा नी पतियाय। हमन ला जबरन के आथे कथे। हमला जबरदस्ती जाए का मतलब? आज पकड़ना हे। पूरा प्लानिंग करे हे, घेरा बना हे। अब मटकी ल थोड़ा ऊंच में बांध दे, ऊंच में। काबर कन्हैया नहीं जुनी। अब वो हमरे बा जतका बेर कोशिश करत रही, उही बेरा ओला पकड़ना हे। त कन्हैया सा तन सुखा हे, मन सुखा हे। हाँ, अब्बड़ अकन ओकर संगवारी। संगवारी कइसे बना हे? भगवान ला बना हे। अब भगवान काबर लेगे ओमन ला? ओमन गरीबी में रही। हाँ, उंकर घर उसने दूध, दही, मक्खन नी, कन्हैया कहे, "आनंद भैया मोर संग जाना।" बदनाम केवल कन्हैया होय अउ सबले ज्यादा वो मन खाय। ये तो नानचुन, एला एक कनक धरा दे कन्हैया, वो ये की करत रहा। अउ ये मन मटकी के लता मोरे, ये मन बड़े बड़े रहा। बोलो भागवत भगवान की जय हो। प्लानिंग बना हे कृष्ण के चोरी पकड़े के, गोपिन मन, ग्वालिन मन, हाँ, कृष्ण भगवान के टोली पहुंचे लग गे। गोविंदा आला रे आला, जरा मटकी समा ब्रजवास। जय हो। गोविंदा आला रे आला, जरा मटकी समा ब्रजवास। गोविंदा आला रे आला, जय हो। गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रजवास। गोविंदा आला रे आला। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। सब झन लुका हे। अब कृष्ण भगवान के टोली पहुंच गे माखन चुराए बर। मटका ऊंचा हे। कन्हैया कथे, "मोला नी अमराय भैया।" त कइसे? तुमन निसेनी बनो, चलो झुको, चलो झुको सब। ओकर संगवारी मन पूरा झुकिन, अब कन्हैया ला चढ़ाइन ऊपर में, अब कृष्ण चढ़ के जइसे मटका ल पकड़े, ओतकी बेर घेरी। छोटे कन्हैया ऊपर में हे, अब मटका ल धरे हे। अब जतका ग्वाल बाल ते मन निहर के निसेनी बने ओकर बर चढ़े। ओतकी बेर चिल्लाई, "पकड़ो, पकड़ो, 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 पकड़ो।" त जतका अइसे करे रिहिन ते मन पल्ला। अब ये बिलवा हड़िया धरे हे वो। एके झन हो गे, वो सब ग्वाल बाल मन भाग गे। अब कन्हैया मटका ल धर के ओर में। ग्वालिन मन नहीं सब कथे, "कइसे छोटा आज पकड़ाया, तोर दई हमन ला बखानथे, त तोला नी चोराय कथे, कइसे?" कन्हैया कहे, "उतारो न वो, उतारो ना।" कृष्ण भगवान ला टप ले उतारिन ग्वालिन मन। अब का किहिन? "आज तोला पकड़ के लेगबो यशोदा कर, नी पतियाय, तोला चोट्टाय कथन, हमर घर का कमी हे कथन।" चल, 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 चल। धरिन अउ लेगत हे यशोदा कर सबूत के साथ चोर पकड़े। हाँ। त वो छोटे से कन्हैया का कहे ग्वालिन मन ला, "इसने डग डग ले मत लेगो न वो, बस्ती के मन देखही त मोला लाज लागही, पकड़ा गे हों, त कइसे करन? मोला तोप दो कहिस, मोला तोप दो, इसने जग जाहिर मत लेगो। त जे धरे रहय ग्वालिन नी, अई बने ल कथे आ भी। तो जे पाही ते देखही गोकुल में, अब पकड़ा गे कहिके कर हाँसी होही, तेकर ले ढाँक दिन मया के मारे। अब यशोदा के महल में आइन अउ ललकारिन ग्वालिन मन, "ए यशोदा, निकल! सबूत, सबूत कहाँ? आज धर के लाने हन तोर चोट्टा बेटा ला।" यशोदा निकलिस, "मोर लइका हा तो घर में हे, कोन ला धर के लाने?" त ग्वालिन जे धरे रहय ते कहा, "ए दे!" अउ तोप दे रहय वो। यशोदा कथे, "ले तो देखा, मोर बेटा ए कहाथस ते ह, मोर बेटा त घर में, त मैं धरे हों ते कोन ए, त ते जान कोन ए?" अउ ढाँके रहिस ते कपड़ा ल टारिन वो, त जे छोकरी धरे रहय तेकर घर वाला बीड़ी पियत रहय। त वो ग्वालिन कहे, "ते कइसे? ते तो लाने हस। मैं तो ओला लाने, काला ओला लाने, ते मोला लाने हस।" कृष्ण भगवान ओकर गोसइया बन गे करा, वो लानिन धर के ते ग्वालिन लजा गे। अउ यशोदा कल क्षमा मांगिन, ग्वालिन मन भाग गे, लेकिन यशोदा जान डारिस, कोई न कोई तो बात हे। बार बार कोनो फोकट में शिकायत नी करे। ये हमार, ये बिलवा कुछ न कुछ गड़बड़ करत हे। कन्हैया, कन्हैया, त कन्हैया हा आँखी रमजत निकलत भीतरी। काय भैया? कइसे करत रहे? मैं त अभी सुत के उठत हूँ। अब ओती दही चोराय ल गे रिहिस, माखन चोराय ल गे रिहिस। सचमुच में एक दिन माता यशोदा, माता यशोदा रंगे हाथ पकड़िस। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। हाँ? मैं नी गे रहेंव चोराय ल, पीछे दौड़िन फेर सट ले कन्हैया खुसर गे। रोज रोज उच बूता करे वो ग्वाल बाल मन सन, अउ कोई बिजनेस नहीं, छोटेपन में उच बूता। हाँ, अभी गरवा चराई चालू, खाली माखन खवई। वो तो ग्वाल बाल मन ना नहा खोर के रेडी होय, अब कृष्ण भगवान घर कर देखत रहा। कन्हैया अइसे झांके, "चलबो, चलो।" अब खुश रहे। अब ग्वाल बाल पूरा आनंद जीवन बितात हे। कृष्ण कन्हैया लाल दौड़े दौड़े आइस, एक दिन महल में घुसिस, यशोदा मैया बइठे बइठे देखत रहा। अब पीछे ग्वालिन मन आइन, "यशोदा, तोर बेटा अभी अभी आय।" पूछ बला के कृष्ण भगवान ला यशोदा मैया बलाइस, "क्यों रे लल्ला, क्यों रे कन्हैया, तूने माखन खाया, माखन खाया?" कन्हैया कथे, "मैं माखन नी खाय हंव माँ, एमन जबरदस्ती मोर पीछूच पर गे, एमन ला बानी लगा दे, तोर कर जबरन के शिकायत करथे, मैं नी खाय हंव।" नी खाय हंव कहा जरूर, लेकिन वो खाय रिहिस ते मुहूं ल पोंछे बर भुला गे। मैं नी खाय हंव कहाथे, अउ मुहूं में माखन ह छबड़ा। यशोदा कथे, "नी खाय हस?" "नी खाय हंव।" "नी खाय हस?" "नी खाय हंव।" हो मैया मेरी, मैं नहीं माखन खाया। हो मैया मेरी, मैं नहीं माखन खाया। हो मैया मोरी, मैं नहीं माखन खाया। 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 चार पहर बंसी बन भटको। सांझ परे घर आयो, ओ, सांझ परे घर आयो, मैया मोरी, मैं नहीं माखन खायो। मैया मोरी, मैं नहीं माखन खायो। सुन मैया मोरी,